अरे थोरो हणोकला जको भोपा बैठा इयो में जको अगी में बातो आता जको इयो भोपा में के थे जको। अरे हूँ तो नक्को भोपो होतो, हाचो भोपो होतो, पोचो भोपो होतो। थोरी मीट कोनी पुगे उती बा में मोंजो रुको आखो बेतो। ए भूत ने भूतने मोंजे आगे हाली राख्योड़े थे। अरे बस कर भाई। थे मनो कने मोंजे पोंगल आली नोण जको मोंजे बायोड़ी। खाओ माँ कसम। मनक ऊंटो लारे ने गधा लारे हल जोतता ने हूँ ये भूता लारे हल जोतता। बे भूतने रुको मोंजे माथे में जुओ काटण हारू राख्योड़े थे। बात करो। कोई मनक वो मरतो जाए जीरोणा में जाए बाळे आता ने लारे लारे हूँ जातो जको रोटा हेके माथे खाई आता। खोपड़ी तोड़ साले। एड़ो नकटो होतो। अमरोणी रो ढोणी रो मोटी छोकरी रो हमें नो को आवे नी जको, हाँ, बरा कोबा मो। बरा कोबा में रे जको नोनी रे डाडी रे, माही रे जको मम्मी रे। अबे जल्दी बोल। 15 बरह पेट को मंडियो। बोंदा पे में कट्यो। पछाड़ी मैं कोटी आया जको मैं आंखों पर जोए। फिर मेरे दिमाग की बत्ती मैं कह्यो, पेलियात घोड़ी। हेलो। पेलियात घोड़ी ने हिंजारे 6:45 बजे थाने पोरो देणो है। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? बाखोटे 6:45 बजे जको। बैगन। लीड में दोणा काटे पान। 111 दोणा खोंड रा। ये कहाँ फंस गया भाई मैं? और 21 दोणा बराली रा। भाई, ये क्या हो रहा है भाई? भेळ करे खाया जको। नौवे महीने थाने जे भूरा भूरा बे दीकरा नी पावे तो मो तो पोतो भोपो न थे फर्या। हे मनो कोने हणा हुई डोकरी ने नोरी जको हरकार अलग में कटोण काटी। गो बण्यो है। जको एड़ो हाचो भोपो होतो। अने अगला भोपिया बैठा है, जको इयां में मोजे उडो हुए, जको काले बातां करो थे।